हाँ, एखन आवाज कैसन है? हाँ, एखन आवाज कैसन है? रिफ्लेक्ट हुआ थे का आवाज? चलो, जितना जल्दी जुड़ जुड़ जाओ आप लोग, जल्दी से जल्दी। और जोहार सब कोई के। आवाज आवत है नहीं बढ़िया से? आवाज क्लियर है नहीं? चलो, तो आज फिर से हमरे जे काइल कर बाचल एमसीक्यू रहे, सेकर ऊपर आज चर्चा कर फिर से। और ओकर बाद काइल क्लास आपने मन कर देखा थी, काइल हो सकेला काइल क्लास नहीं भी लो। और जितना से जितना जल्दी अपने मन शेयर कर दो वीडियो के। और आवाज एखन ठीक है, कोई दिक्कत न है, लाइक भी कर दो, बहुत अच्छा। काइल कर जे बाचल सवाल मन रहे, जेकर में काइल हमरे चर्चा करते रहे, बहुत सारा जे क्वेश्चन पे चर्चा कर रहे, 20 क्वेश्चन पे चर्चा कर रहे, उकर से आज आगे बढ़े कर कोशिश करब और उकर से आगे हमरे जाने कर कोशिश करब कि कौन कौन सा सवाल और हमरे एखन नया लेके आई और उकर में का का चर्चा कर सकीला। बहुत कमेंट आते कि अलग अलग एग्जाम विशेष पर सवाल बनाए के क्लास लेवे कर, तो एखन कुछ दिन आप क्या करब कि ये एक नंबरिया क्वेश्चन हो गया एमसीक्यू। कुछ दिन अब थोड़ा सा हमरे व्याख्यात्मक पढ़ाई पढ़ब, जेकर में लेक्चर हुई, जेकर में विषय वस्तु से संबंधित बातचीत हुई, तो का अपने मन क्लास उसन करे चाहिए कि खाली एमसीक्यू भी चली, खाली एमसीक्यू रही तो भी चली। लेकिन हम चाहिए कि अपने मन व्याख्यात्मक सवाल कर भी जवाब सीखे के चाहिए, जेकर से अपने मन के आने वाला समय में बहुत फायदा होगी। और कंपटीशन लेवल पे चाहे कॉलेज लेवल पे जे भी होएगा उकर भी बहुत उपयोगी हो सकेला। तो इसीलिए आपने मन के प्रयास करे के चाहिए कि हर तरह का सवाल कर उत्तर के जाने का, चाहे वो व्याख्यात्मक हो चाहे एक नंबरिया सवाल हो, तो वो बहुत इंपॉर्टेंट हो जाएगा। जोहार जोहार सबको के जोहार। और जितना जल्दी हो सकेला अपने मन वीडियो के शेयर कर दो, लाइक कर दो, और चैनल में नया है तो सब्सक्राइब भी कर लो, संगे संगे शेयर कर दो, जेकर से और छुआमन भी जुड़े पारवे। तो आज कर क्लास शुरू करत ही फिर से नागपुरी गोइठ चैनल में आपका स्वागत रही, अभिनंदन रही। और आज कर हमरे सवाल लेवे शुरू करी और आपने मन जवाब तैयार रहो, तैयार रखो अपने मन जवाब। और हमके लागेला कि हाँ, तो पहला सवाल है, धरती आबा के कहल जाएला? धरती आबा के कहल जाएला? तिलका मांझी, बिरसा मुंडा, बुधु भगत, शेख भिखारी। तो आपने मन जवाब दे सके ना, जल्दी जल्दी जवाब आपने मन देऊ कि धरती आबा के कहल जाएला? धरती आबा। चलो बहुत अच्छा जवाब आपने मन करावा थे। और धरती आबा बिरसा मुंडा के कहल जाएला, बिरसा मुंडा। अच्छा, बिरसा मुंडा कर से संबंधित एक सवाल और है, बिरसा मुंडा से संबंधित सवाल एक दूगो और ले लेवे लीजिएगा। चूंकि बिरसा मुंडा संबंधित सवाल है तो बिरसा मुंडा से संबंधित एक दूगो सवाल यहाँ पे रखे जरूरी है। बिरसा मुंडा कर आंदोलन कौन नाव से जानल जाएला? जाएला बिरसा मुंडा का आंदोलन जो है कौन नाव से जानल जाएला? आपने मन कमेंट करके कर जवाब देऊ कि बिरसा मुंडा जे अंग्रेज मन कर खिलाफ लड़े कर काम कर रहे हैं और जल जंगल जमीन कर रक्षा ले वो बहुत संघर्ष भी कर ले, कम उम्र में अंग्रेज मन कर पसीना छुड़ा दिले और अंत में उनका देहांत भी हो जाएला। कहने कहन कि रांची जेल में पॉइजन दे देवल जाए ऐसा कहल जाएला, और भी बहुत सारा कारण बताल जाएला और उनकर डेथ हो जाएला। तो बहुत अच्छा आपने मन जवाब दो थी। इनकर जे बिरसा मुंडा का आंदोलन जे रहे वो उलगुलान से रहे, उलगुलान। बिरसा मुंडा का जन्म, अभी ये पूछा थी, बिरसा मुंडा का जन्म, मुंडा का जन्म कहाँ होई रहे, होई रहे। इकर एक सवाल है। दूसरा सवाल है इनकर माए कर का नाम रहे, माए कर का नाम रहे, बिरसा मुंडा कर माए कर का नाम रहे। बिरसा मुंडा कर जन्म कहाँ हुए रहे और बिरसा मुंडा कर माए कर का नाम रहे। बहुत अच्छा आपने मन जवाब देवा थी, बहुत अच्छा। और ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर भी कर दो जेकर से और छोवा मन भी जुड़ सके। बहुत अच्छा। तो इनकर माए कर नाम रहे कर्मी और बिरसा मुंडा कर जो जन्म रहे उलीहातू गांव में रहे, अड़की प्रखंड, खुट्टी जिला, खुट्टी वगैरह जिला थाना रहे और रांची जिला पड़त रहे। बुधू भगत से संबंधित एगो सवाल और यहाँ ले लेविला, बुधू भगत से संबंधित सवाल ले लेविला। बुधू भगत से सवाल संबंधित एगो सवाल लेविला। वर्तमान में कौन विश्वविद्यालय के लेके वीर बुधू भगत भगत कर नाव से दर्ज करल गेलक, करल गेलक। कौन विश्वविद्यालय एखन वर्तमान में है जेके वीर बुधू भगत कर नाम से दर्ज करल गेलक या बनाल गेलक। तो चलो जल्दी जल्दी आप मन जवाब दे दो, फटाफट जवाब दे दो। बहुत सुंदर जवाब आवा थे। आइस तनिक उन देरी हो गलक जुड़े में, फिर शायद बहुत कोई के दिक्कत हुआ था शायद, लेकिन प्रयास करी कि जितना जल्दी हो सकेले तो जुड़े पारब। तो बहुत अच्छा। एखन जे श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय है सेकर नामकरण वीर बुधू भगत कर नाम से करल जाए सरकार के द्वारा। एक सवाल अपने मन झारखंड के स्वतंत्रता सेनानी मन के बारे में कतई जानी ले भी बहुत जरूरी है। इनकर आंदोलन, बुधू भगत कर आंदोलन कौन साल में प्रमुख रूप से चल रहे, कौन साल में वीर बुधू भगत कर जे आंदोलन है कौन साल में प्रमुख रूप से चल रहे। आप मन जवाब जल्दी जल्दी दे सकीला। बहुत अच्छा जवाब आवत है, बहुत सुंदर। और लगातार यही रखे आपने मन जवाब देते रहो। तो वीर बुधू भगत से संबंधित कोल विद्रोह रहे, कोल विद्रोह जे 1831-32 कर प्रमुख रूप से चर्चा कर रहे समय, और इनकर पे 1000 कर इनाम भी रहे। अच्छा, ये एक और सवाल, कोल विद्रोह के नागपुरी में कौन नाव से जानल जाएला, कौन नाव से जानल जाएला। कोल विद्रोह जो है ओके नागपुरी में कौन नाव से जानल जाएला, कौन नाव से जानल जाएला। कोल विद्रोह जो है वो कौन नाव से जानल जाएला नागपुरी में। वीडियो ठीक आवाज है, वीडियो और आवाज हमके लागल ठीक हो आई। वीडियो और आवाज हमके लागल ठीक हो आई। तो चलो जल्दी जल्दी आपने मन जवाब देऊ। 1831-32 जे कोल विद्रोह कर समय रहे, कर में वीर बुधू भगत का बहुत बड़ा योगदान रहे अंग्रेज मन से लड़े कर। तो ये बेरा जो कोल विद्रोह रहे इके कौन नाव से छोटा नागपुर क्षेत्र में हमरे के नागपुरिया कलाकार मन या नागपुरी कर आदमी मन कहत रहे। तो बहुत सारा जवाब भी आपने मन करावत है। इके लड़का आंदोलन भी कहल जाए, लड़का आंदोलन जो वीर उदो भगत से संबंधित है। तो चलो आपने मन जवाब दे दे हो और बहुत अच्छा। आज हमके लागे कि बहुत कोई हुए क्लास में से जुड़े नहीं पाते हैं, चाहे शायद हो सके अच्छा नहीं लागत हुई, रोज रोज बोरिंग फील होत हुई से नहीं जुड़े पा रहे थे का गसने हुई तो फिर रिकॉर्डेड वीडियो मन हम डालते रह। तो चलो आपने मन नागपुरक भाई मन कविता कर मूल बात का आहे। नागपुरक भाई मन कविता जो है भीम महतो कर अकबर में का बात है, झारखंडी जनमानस के जगाए कर बात है, झारखंडी मन के परेशान करे कर बात है, बाहरी मन के झारखंड में बुलाए कर बात है, कि तीनों है। ऑप्शन है बताओ जल्दी जल्दी आपने मन। नागपुरक भाई मन ये कविता है, रचना है, इकर का इम्पोर्टेंस है झारखंडी जनमानस के जगाए कर, परेशान करे कर, बाहरी मन के झारखंड में बुलाए कर। तो 22 नंबर सवाल कर जवाब आपने मन दे दिली और इकर सही जवाब है झारखंडी जनमानस के जगाए कर। झारखंड से रिलेटेड बहुत सारा ऐसा कविता मन है लिखल जो झारखंडी जनमानस के जगाए कर काम करेला। अगला सवाल है नागपुरी कवि और उनका काव्य किताब में कतना से कतना सन तक कवि मनकर परिचय है, कि कतना से कतना टाइम तक कर कवि मनकर परिचय है जो नागपुरी कवि और उनका काव्य है। और ये किताब डॉक्टर बीपी केसरीकर संकलन किताब है जिकर में बहुत सारा कवि मनकर लेखक परिचय है और लेखक परिचय कर संगे संग उनकर गीत देवल है और गीत कर संगे उकर चर्चा करल है उकर जीवनी पर। तो चलो आपने मन जवाब देऊ कि कतना से कतना इकर समय से है जहां पे कवि बनकर परिचय देवल है। जवाब थे बहुत अच्छा, बहुत जवाब है 22 23 नंबर कर, 23 नंबर कर ख ख, बहुत अच्छा। 1600 ईस्वी से लेके 2000 ईस्वी तक कर जो कवि मन है से कर परिचय है। नागपुरी कर प्रथम कवि के मानल जाए, एक सवाल यहाँ देखो, नागपुरी कर नागपुरी भाषा कर पहिल कवि के मानल जायला, के मानल जायला। नागपुरी कर प्रथम कवि के मानल जायला। बहुत अच्छा। हर्षनाथ कलुआ छोड़ा, आपने कर का नाम है बाबू दादा दीदी है पता नहीं, आपने अगर बहुत कमेंट मन भी आते रहेला तो आपने कर नाम हम जाने के चाहिए। बहुत दिन हर बार कमेंट भी आवेला, बहुत अच्छा लागेला आपने का नाम के। बहुत अच्छा, सबकर जवाब आवत है और जवाब सही है कि रघुनाथ नागपुर का प्रथम कवि माना जाए ना। अगला सवाल, आगे सवाल बटे बढ़ीला। चलो ये से एक सवाल और ले ले। नागपुरी कवि और उनका काव्य किताब कर प्रकाशन कहाँ से होई रहे? नागपुरी कवि और उनका काव्य जो किताब है, जो बहुत प्रमुख किताब है, इकर प्रकाशन कहाँ से होई रहे? अच्छा, बमनडीहा चट्टी भंडरा, अच्छा ठीक। चलो, सीताराम उरांव, बहुत अच्छा नाम है। झारखंड झरोखा से, बांग्ला प्रेस से, नागपुरी संस्थान से, सुकृति प्रेस से। तो कहाँ से क्षेत्र है? आपने मन जवाब दो, फटाफट जवाब दो, और बहुत अच्छा आपने मन जवाब देवे के लाएगी। कहाँ से क्षेत्र है? तो जवाब है ग नंबर, बहुत अच्छा, ग नंबर, नागपुरी संस्थान जे पिठोरिया में अवस्थित है, पिठोरिया में अवस्थित है, और पिठोरिया में ही नागपुरी संस्थान के विकसित कर लें। बीपी केसरी लाइब्रेरी टाइप को बना लें और नागपुरी कर बहुत सारा काम हुआ कर लें। आगे बढ़ीला और अगला सवाल बटे बढ़ीला। नागपुरी भाषा कर पुरखा या पुरना इतिहास मिलेला, पुरखा या पुरना, पुरना इतिहास मिलेला देवड़ी मंदिर में, मदन मोहन मंदिर में, पहाड़ी मंदिर में, सूर्य मंदिर में। नागपुरी भाषा कर पुरना इतिहास कौन मंदिर में मिलेला? चार प्रमुख मंदिर है जो बहुत ऐतिहासिक मंदिर है झारखंड प्रदेश में, और इकर ऑप्शन आप मन सही जवाब दो, देवड़ी मंदिर, मदन मोहन मंदिर, पहाड़ी मंदिर और सूर्य मंदिर। बहुत कोई का जवाब आवत है सी, सी 24 कर, सी 25, अच्छा 24 कर जवाब है, 26 कर, 26 का जवाब आपने मन दो, 26 कर क जवाब आहे, 26 कर ख जवाब आहे। ये लके जवाब देते जाओ फटाफट। ए जवाब आहे विपुल कच्छप पर, और आपने मन जवाब दो। तो चलो अब हमके लागे कि एकर चर्चा करल जाए कि नागपुरी का इतिहास कौन मंदिर में दिसेला। देवड़ी मंदिर में नहीं दिसेला, मदन मोहन मंदिर में दिसेला, जहाँ पे नागपुरी से उकेरित करल जाए है, और के रघुनाथ शाह जे रघुनाथ निरुपति रहे, उनकर पुजारी रघुनाथ निरुपति का सहयोग से बना रहे मदन मोहन मंदिर। अच्छा, मदन मोहन मंदिर कहाँ है? सवाल है, मदन मोहन मंदिर कहाँ है? मदन मोहन मंदिर कहाँ है? आपने जवाब दो कर, मदन मोहन मंदिर कहाँ है? मदन मोहन मंदिर कहाँ है? जल्दी जल्दी जवाब आवत है। बहुत अच्छा, रांची, रांची, मोराबादी, रांची, बोड़िया, और तो जवाब लगभग है। तो मदन मोहन मंदिर कहाँ है? बोड़िया में है, बोड़िया रांची, मोराबादी के बगल में है बोड़िया। आगे आप तो चिरौंजी से आगे तो बोड़िया है, और ये मंदिर है रांची बोड़िया में। आगे बढ़ीला, चलो एक सवाल ले ले भैया। डॉक्टर कुमारी वासंती कर कौन कविता नागपुरी कवि और उनकर काव्य में देवला है? कि डॉक्टर कुमारी वासंती कर कौन कविता जो है नागपुरी कवि और उनकर काव्य में देवल है? कौन कविता है जो नागपुरी कवि और उनकर काव्य में देवल है? सोना समय, समय सोना हके, डाइन बिसाही, ऋतुराज बसंत, नमा सालक, नमा गीत। आपने मन बहुत जवाब बहुत अच्छा देवा थी। 27 नंबर कर डी रानी जी देवत हैं, डी 27 घ ठीक है, नवा सालक नवा गीत, डी डी डी। तो चलो बहुत अच्छा, सबकर जवाब डी आवत है, और नवा सालक नवा गीत। एगो आपने मुझसे पूछे चाहत रही कि अगर हमरे क्लास जो चलत है इकर में एमसीक्यू के अब कुछ दिन रोका और कुछ दिन व्याकरण कर पाठ चली, कुछ दिन लोकगीत कर पाठ चली, कुछ दिन शिष्ट गीत कर, ओकर बाद बीच बीच में एकाई दिन सप्ताह में एमसीक्यू कर क्लास रही। और आपने मन कुछ सवाल अगर है मन में रही तो आपने मन पूछ सके ना। क्लास कैसन लागत है इके भी आपने मन कमेंट करके जरूर बताओ। आगे बढ़ीला, कोई दिक्कत हुई तो भी आप मन कमेंट कर जेके हमरे सुधराए के कोशिश करब। बनहरनी बेटा, बनहरनी कर बेटा कहनी में राजा कर बेटा रहे, कौन राजा कर बेटा रहे? फणी मुकुट राय, मदरा मुंडा, विक्रम द्वितीय राय, दुर्जन साल, के कर बेटा रहे? जवाब जल्दी जल्दी आपने मन देवा थी, बहुत अच्छा। केकर बेटा रहे? हाँ, रेगुलर क्लास अगर हम किसी कारणवश रांची में नहीं रहेंगे तो क्लास सस्पेंड रहेगा, बाकी दिन रांची में रहेंगे तो क्लास ही होगा। घर में अगर जैसे रहें तो क्लास होगा ही, और अगर किसी कारणवश एक आध दिन इधर उधर गए तो क्लास नहीं होगा, बाकी क्लास कोशिश करेंगे कि क्लास होता रहे। तो चलिए, बहुत अच्छा, आप लोग जवाब दे रहे हैं और ये 28 नंबर सवाल का जवाब है। आगे बढ़ते, अगर कोई सवाल भी होगा मन में तो आप लोग ले सकते हैं। अच्छा, सी डी सिंह के बारे में जानते होंगे आप लोग, नागपुरी का आधुनिक कवि हैं सी डी सिंह। कैसन कवि हैं, कैसन कवि रहे या कैसन कवि हैं, रहे हैं, एखन हैं वो, तो कैसन कवि हैं? छायावादी है, मार्क्सवादी है, प्रगतिवादी या मध्यकालीन है? तो कैसन कवि हैं? 28 नंबर का जवाब आपने मन देऊ दिली। 29 नंबर सवाल है कि सी डी सिंह, चंद्रदेव सिंह जो हैं कैसन कवि हैं? झारखंड आंदोलन में उनका बहुत योगदान रही है और ये बहुत प्रसिद्ध नागपुरी कर कवि में से एक हैं। इनका निवास स्थान बुढ़मू है, मेरंडा बुढ़मू, और ये कैसन मधेकर कवि हैं? तो आपने मन जवाब दो, बहुत अच्छा आपने मन जवाब देवा थी सब कोई। तो ये रहे प्रगतिवादी कवि हैं, प्रगतिशील लेखक, प्रगतिवादी कवि हैं और सी डी सिंह प्रगतिवादी कवि मानल जाए ना। सी डी सिंह आधुनिक नागपुरी काव्य का एगो बहुत बड़ा नाम है। चलो एक गो आप पात्र मन से भी ले, एक चटका रौद कहनी है, आपने मन जाना थो। एक चटका रौद कहनी है, इकर में हम इस सवाल के नहीं लेके दूसरा लेवा थी। एक चटका रौद केकर लिखल रचना है, केकर लिखल रचना हके? एक चटका रौद केकर लिखल रचना हके? बाकी के हम हटा दो थी जे एक चटका रौद कहनी केकर लिखल रचना हके, केकर लिखल रचना हके? बहुत अच्छा जवाब आपने मन देवा थी और लगातार आपने मन देवा थी जवाब। इस वीडियो और साउंड में कोई समस्या तो नखे आपने मन के? वीडियो और साउंड में कोई समस्या तो नखे आपने मन के इखन तक? तो चलो, प्रफुल्ल कुमार राय कर रचना हके और एक चटका रौद जे उनकर हिसाब से, प्रफुल्ल कुमार राय कर हिसाब से सबसे सर्वश्रेष्ठ रचना उनकर मानल जाएला। और कहे भी उनका लेख में भी पता है, लिखा है कि सब उनके सबसे उत्तम जे रचना लागे कोनो तू है एक चटका रौद उनकर। चलो आगे बढ़ीला। नागपुरी कर, नागपुरी भाषा कर, भाषा कर पहिल, नागपुरी भाषा कर पहिल कहानी के मानल जाएला, के मानल जाएला? नागपुरी भाषा कर पहिल कवि, ओ सॉरी, पहिल कहानी के मानल जाएला? साउंड में दिक्कत है का? साउंड नहीं आवत एखन का? दिक्कत है का? साउंड नहीं आवत एखन का? साउंड में तो हमके लागल कि दिक्कत नहीं होए के चाहिए। तो चलो आपने मन जवाब देऊ, नागपुरी भाषा कर पहिल कहानी के मानल जाएला? सात भाई एक बहिन जे है कहानी वो है लोक कथा, और जबकि यहाँ जवाब आपने मन के देवे के है शिष्ट कथा कर कि जे शिष्ट कथा है जेकर लेखक रचनाकार होए ना उकर में सबसे पहला रचनाकार के मानल जाए ना, के मानल जाएला। एखन आवाज कैसन है? आवाज ठीक है अभी? हाँ चलिए, तो बताओ नागपुरी भाषा कर पहिल कहानी के मानल जाएला? नागपुरी भाषा कर पहिल कहानी के मानल जाएला? एक्चुअली में कभी कभी मौसम एखन तनी गड़बड़ा जाए है नी, पानी बदरी कर दिन हो जाए है। कहे न हमरे कर नागपुरिया मन तावले जेठ नहीं तो आसार, तो ये जेठ कर महीना है तावत न खे तो आसार जैसा रोज पानी आवत है और देह पानी आवत है, और पानी कर बहुत सारा गीत भी है। तो आपने मन कर जवाब देवो तब तक एगो गीत छोटा सा दो कड़ी कर। यो दे रे कारी बदरी डरुआला, ही कारी तो बदहरी घाटा घेरेला, हही रे घाटा घेरेला, कारी बदरी डरुआला। चलो तो जवाब आपने मन फटाफट देव, आपने मन कर जवाब मिलत है हमके। और तो नागपुरी कर पहिल कहानी अगर नहीं जाना थी आपने मन तो नहीं लिख के भी कमेंट कर दो, तो इकर से आगे हम बढ़ सकीला। और आपने मन इकर जवाब फटाफट देव। तो नागपुरी भाषा कर पहिल कहानी के मानल जाएला? हमके लागेला कि आपने मन नहीं जवाब देव थी तो शायद दिक्कत तो नखे। चलो तो हम इके बता देवीला बिन बातक बात, बिन बातक बात प्रफुल्ल कुमार राय कर रचना हके, इके पहिल कहानी कर दर्जा देवल जाए है। पहिल कहानी कर दर्जा देवल जाए है बिन बातक बात के। चलो धन्यवाद कि गीत अच्छा लागेला अपने मन के। आगे बढ़ीला और हिया से एगो और सवाल लेवीला, हिया से एगो और सवाल लेवीला। नागपुरी कर पहिल उपन्यास के मानल जाएला? नागपुरी भाषा कर पहिल उपन्यास, उपन्यास के मानल जाएला? नागपुरी भाषा कर पहिल उपन्यास के मानल जाएला? तो चलो जल्दी जल्दी आपने मन जवाब देऊ। हमके लागे लेखन आपने मन स्लो हो जाए ही, जे भी जानी ला हाँ नहीं कमेंट कर देवे के चाही, जेकर से अच्छा लागेल कि हाँ भाई चलो हमरे बनल ही क्लास में। और नहीं तो लागेल कि पता नहीं जुड़ के कहूँ भात खात हुए चाहे टीवी देखत हुए, मैच भी चलत है आज IPL कर शायद, हाँ एलिमिनेटर 2 मैच है आज, जे जीती से अगला मैच पंजाब से खेली, ओकर बाद उ दिन जे जीती से RCB से फाइनल खेली 3 तारीख के। तो IPL कर भी आपने मन मजा लेवत हुए। तो चलो बहुत अच्छा आपने मन कर जवाब आवत है, और आपने मन कर सही जवाब भी बहुत आवत है, कुछ जवाब पन गलती भी हो जाते ओकर में कोनो दिक्कत न खे। तो सही जवाब है नागपुरी भाषा कर पहिल उपन्यास चक्री है, चक्री। और चक्री कर लेखक हैं बालमुकुंद बड़ाइक, बालमुकुंद बड़ाइक। तो चलो बहुत अच्छा आपने मन जवाब देवा थी, जवाब भी बहुत अच्छा आवत है। तो ये सब सवाल मन जे आवेला से कि आपने मन के राखे के चाहिए, जेकर से आपने मन के बहुत काम भी देवी। तो तो आगे बढ़ी ला और आगे सवाल लेवी ला। अच्छा, क्रिसमस कर सांझ कहनी केकर रचना हके, केकर लिखल रचना हके? क्रिसमस कर सांझ केकर लिखल रचना हके? प्रतिभा, क्रिसमस कर सांझ केकर लिखल रचना हके? बहुत अच्छा, नाम बता दो। अजय रजवार, उर्मिला टोप्पो, सीताराम, सुशीला, हर्षनाथ, इमन कर जवाब आ चुकी है। बहुत अच्छा, सबकर जवाब। स्वीटी, स्वीटी, विपुल, अनीता, करमचंद, सरस्वती, सबकर जवाब आया जाए है। बहुत अच्छा कि क्रिसमस कर सांझ जे रचना है, ई रचना डॉक्टर कुमारी वासंती कर हके और इकर में जे मूद पात्र जे हैं वो रोजी दीदी हके, जे अपन भाई मन कर सेवा करे के चलते उ ब्याह नहीं करे ना, और क्रिसमस कर सांझ कर दिन जब अपन घर जाए ना तो जे प्यार उकर भाई और भौजाई से मिले के रहे से उके नहीं मिलेला। तो ये पीड़ा कर कहानी है क्रिसमस कर सांझ। झारखंड कर धरती ले, झारखंड कर धरती काले प्रसिद्ध है। झारखंड कर धरती काले प्रसिद्ध है, देवी देवता ले, वीर पुरुष मन ले, खान खनिज ले, दारू हाड़ी ले। झारखंड कर धरती काले प्रसिद्ध है। झारखंड कर धरती काले प्रसिद्ध है। बहुत अच्छा जवाब आपने मन करावत है और चारों ऑप्शन ऐसा है कि कन्फ्यूजन आपने मन के पैदा होवत होवी कि कौन सही होवी कौन गलत होवी। कन्फ्यूजन पैदा होवत होवी कि कौन सही होवत है और कौन गलत। तो चलो, बहुत अच्छा आपने मन जवाब देवत थी। झारखंड कर धरती काले प्रसिद्ध है, तो झारखंड कर धरती खान खनिज ले प्रसिद्ध है। यहाँ चूँकि बहुत सारा खान खनिज है, से ले पूरी दुनिया में खान खनिज से प्रसिद्ध है। ओकरो के संगे संगे देवी देवता ले भी प्रसिद्ध है हमारे झारखंड। यहाँ बासुकी नाथ है, यहाँ देवघर है, देवघर कर संगे संगे यहाँ मलूटी मंदिर मनकर है, देवड़ी मंदिर है, रजरप्पा है, इस तरह बहुत सारा है। लेकिन खान खनिज वगैरह यहाँ वीर महापुरुष मन भी बहुत होले, इतना सारा वीर महापुरुष होले कि नाम एखन गिनब तो 20-22 गो ऐसे वैसे ही आ जावे। दारू हाड़ी भी बहुत प्रसिद्ध है, दारू हाड़ी ले भी बहुत प्रसिद्ध है। अच्छा, हाड़ी जो बनेला, चलो एगो इसने सवाल पूछी ला आपने मन कते जानी ला हाड़ी कर बारे में। चूँकि हाड़ी ऐसे ऐसे पदार्थ ना लगे, बहुत कोई कहे न कि हाड़ी पी ले दारू पी ले माइत गेले दादा रे, तो हाड़ी और दारू कर का महत्व है, थोड़ा सा सवाल हम पूछी ला अपने मन से जानिल कि नहीं। हाड़ी जे तपावन चढ़ेला, जे पूजा पाठ में खास करके सरहुल है चाहे कुछ ग्राम देवता कर पूजा है, तो पहान मन हाड़ी कर रूप में तपावन चढ़ाए। हाड़ी में, हाड़ी बनाए में पानी कर दरकार पड़ेला कि नहीं? बनल बात तो दरकार पड़ेला, लेकिन बने से पहले दरकार पड़ेला कि नहीं? चूँकि हमरे कर बहुत शुद्ध पेयजल है, पेयजल कहिला शुद्ध पेय पदार्थ है, जेके हमरे दैवीय पूजा पाठ में प्रयोग करीला, संगे संगे बहुत स्वास्थ्य के लिए भी और रिज रंग ले भी प्रयोग करीला। तो आपने मन बहुत अच्छा जवाब देवा थी और जानकारी मतलब है आपने मन के है। बीच बीच में हम व्याख्यात्मक क्लास लाना बाब, जेकर में हमरे चर्चा करब, जेकर में हमरे चर्चा करब कि अखरा हमरे कर कला, अखरा कलाकार कैसे बनलक, अखरा निर्माण कैसे होलक, गांव कर निर्माण कैसे होलक, संगे संगे वन पहाड़ खेत बाड़ी कर निर्माण कैसे होलक, उकर पे चर्चा करब। संगे संगे झारखंड कर वाद्य यंत्र पर अलग अलग वाद्य यंत्र है, तंत्र वाद्य यंत्र है, फिर घन वाद्य यंत्र है, फिर सुशीर वाद्य यंत्र है, तो उकर पे चर्चा करब। 3 वर्ण कर जे वाद्य यंत्र है, संगे संगे बहुत सारा राग रागनी पे बात करब, नृत्य पे बात करब। तो व्याख्यात्मक क्लास भी बहुत जरूरी सोचत ही हम। अपने मन का कहे ना जरूर कमेंट करके बताओ कि व्याख्यात्मक क्लास में अपने मन जुड़ब कि हम ऐसे ही रिकॉर्ड करके अपने मन के दे देब। अगर रिकॉर्ड करके देब तो भी अपने मन देख सकें। ओके, आगे बढ़ी ला। बहुत अच्छा। एक सवाल यह है, कवि रत्न शारदा प्रसाद शर्मा कर कौन कहानी एक चटका रोज में संकलित है? कौन कहानी संकलित है? और चारों कहानी उनकरे है, जोगिया, बलुआ सिंह, सांझ और बिंजिया। एक चटका रोज किताब संग्रह है जे संकलित है। कौन कहानी है? बिंजिया बहुत प्रसिद्ध कहानी उनकर है, सांझ भी है, बलुआ सिंह तो और भी प्रसिद्ध है, जोगिया भी प्रसिद्ध है। तो चलो, बहुत अच्छा आपने मन जवाब दो थी बिंजिया। चलो, तो रिकॉर्डेड भी बढ़िया रही, तो रिकॉर्डे ही डालब, आपने मन ओके देख सकीला रिकॉर्डेड वीडियो। और लाइव होले सप्ताह में एक दिन हम 1 घंटा कर 1.5 घंटा कर एमसीक्यू कर में आवब, बाकी सबके रिकॉर्डेड डाल देब। आगे बढ़ी हुई। कवि कंचन कर बारे में बहुत कोई जानत हो अब, कवि कंचन कर बारे में बहुत कोई जानत हो अब। कवि कंचन केकर समकालीन रहे, समकालीन रहे कवि कंचन केकर समकालीन? रघुनाथ निरुपति, घासीराम, धनीराम बख्शी की प्रफुल्ल कुमार राय केकर समकालीन रहें? आपने मन जवाब जल्दी जल्दी देवा थी, बहुत अच्छा। और थोड़ा देरी और लेवी ला, 5 क्वेश्चन और लेवब, उकर बाद क्लास के ख़त्म करब। तो आपने मन जितना जल्दी जल्दी ले करूँ, उकर बाद हमरे फिर आगे फिर बातचीत करब आपने मन से। तो चलो कि कवि कंचन केकर समकालीन कवि रहें? रघुनाथ निरुपति कर, घासीराम की, धनीराम बख्शी की, प्रफुल्ल कुमार राय कर। तो बहुत सारा अपने मन कर जवाब आवत है और एक सही जवाब है ख नंबर है, घासीराम कर समकालीन रहें। काहे रघुनाथ निरुपति बहुत प्राचीन रहें, धनीराम बख्शी आधुनिक लेवल कर रहें और प्रफुल्ल कुमार राय तो एकदम प्योर आधुनिक कर ही रूप में रहें। तो चलो आगे बढ़ी ला और अगला सवाल लेवी ला। सवाल नंबर 36, ठाकुर विश्वनाथ शाही एगो नाटक किताब है, एकर मुख्य पात्र के हैं? 4 गो है, ठाकुर विश्वनाथ शाही, डाल्टन, मेजर नेशन और पांडे गणपत राय। एकरे से रिलेटेड ठाकुर विश्वनाथ शाही कर लेखक के हकें? लेखक के हकें? ठाकुर विश्वनाथ शाही जो नाटक है उकर लेखक के हकें? मूल लेखक, मूल लेखक के हकें? मूल लेखक के समझे के। बहुत अच्छा, विश्वनाथ शाही कर मुख्य पात्र हैं, हाँ उकर उनकरे नाम से है, तो बहुत इजी सवाल हो गया। ठाकुर विश्वनाथ शाही जे नाटक है उकर मूल लेखक के है? उकर मूल लेखक आपने मन जल्दी जल्दी बता दो, मूल लेखक के हैं? ठाकुर विश्वनाथ शाही नाटक कर मूल लेखक के हैं? प्रफुल्ल कुमार राय, प्रफुल्ल कुमार राय, प्रफुल्ल कुमार राय आवत है, लेकिन डॉक्टर बीपी केसरी हैं, बीपी केसरी। बाद में इके अनुवाद कर लें नागपुरी में प्रफुल्ल कुमार राय, ऐसे प्रफुल्ल कुमार राय कर नागपुरी रूप में मानल जाए, लेकिन मूल लेखक जो हैं वो बीपी केसरी हैं ठाकुर विश्वनाथ शाही कर। तो चलो आगे बढ़ी ला और अच्छा सर्वनाम से वो सवाल है गलत। मोए परीक्षा लिखे जात हूँ, परीक्षा में गलती हो गलत, परीक्षा लिखे जात हूँ वाक्य में मोए कैसन सर्वनाम है? मोए कैसन सर्वनाम है? व्यक्तिवाचक, निजवाचक, अनिश्चय निश्चयवाचक कि अनिश्चयवाचक? तो चलो आपने मन जवाब देऊ, फटाफट जवाब देवा थी। बहुत अच्छा, बहुत अच्छा जवाब आपने मन देवा थी। बहुत अच्छा जवाब आवत है। ख ख ख व्यक्तिवाचक होवी। व्यक्तिवाचक में पुरुषवाचक सर्वनाम होवेला। पुरुषवाचक सर्वनाम में उत्तम पुरुष, मध्यम पुरुष, अन्य पुरुष। उत्तम पुरुष में मोए हम प्रयोग करेला, निजवाचक में हम है मोहे, इस तरह से होवेला। तो यहाँ ध्यान रखे है कि ई का सही जवाब व्यक्तिवाचक होवी। व्यक्तिवाचक सर्वनाम कर ये उदाहरण है। आगे बढ़ीला। चलो, सहनी उपेंद्र पाल नहनकर समग्र, समग्र रचना कौन किताब में संकलित है? मंजूर पाइक, अंबा मंजर, नवाजली की भवांजलि। इनकर जे किताब है जेकर में सब रचना उनकर जे है सहनी उपेंद्र पाल नहनकर वो कौन में संकलित है? मंजूर पाइक में, अंबा मंजर में, नवांजलि में कि भवांजलि में? जल्दी जल्दी आपने मन जवाब देवा थी। बहुत अच्छा, बहुत अच्छा लागेला किसन आपने मन जवाब देते रहीला और मज़ा भी आवेला। तो इका सही जवाब है आंबा मंजर में उनकर समग्र रचना संकलित है। मंजूर पाइक केकर किताब हके? एगो सवाल और ले लो। मंजूर पाइक केकर किताब हके? मंजूर पाइक केकर किताब हके? मंजूर पाइक केकर किताब हके? एकर बाद क्लास के ड्रॉप करब और एक दूगो सवाल है का दूगो लेके फिर क्लास के यहाँ बंद करब। काल लाइव क्लास नहीं रही, फिर एक दो दिन बाद फिर शुरू करब। तो काल क्लास नहीं रही, लाइव क्लास रिकॉर्डेड कुछ आ सकेला तो आपने मन सांझ के या बिहान बिहान चेक कर लो। आप काल काल सांझ के चेक कर लो आप एक बार। और कुछ कुछ नया नया वीडियो जो मन आते रही। व्याख्यात्मक आपने मन नहीं कोई बता थी नहीं, तो व्याख्यात्मक क्लास आपने मन के रिकॉर्डेड करके रिकॉर्ड मिली या लाइव आपने मन करे चाह तो लाइव भी हो सकेला। लाइव हो तो यह फायदा है कि आपने मन कोई सवाल अगर पूछबाएँ तो कर जवाब हैंड टू हैंड मिल जाए, सामने से सामने मिल जाएला। तो चलो, मंजूर पाई केकर रचना के? नईमुद्दीन मिर्जा कर। बहुत अच्छा। नवांजलि कर एगो जवाब दे दो। नवांजलि केकर समग्र रचना कर संकलन किताब के पूरा रचना उकर में संग्रहित है नवांजलि में। उकेकर रचना हके? केकर रचना हके नवांजलि। नवांजलि केकर रचना हके जेकर में उनकर सब रचना के समाहित करल जाए है। अपने मन कमेंट करूँ जल्दी जल्दी। अच्छा, हम सोचा थी कि एकाएक दूगो गीत मन भी गाय के रिकॉर्ड करे कर कैसन रही? ठीक रही? अपने मन संगी मन बताओ, अगर बेस रही बोले कोशिश करब गावे पारी ला कि नहीं। तो नवांजलि के कर समग्र रचना है। बहुत जवाब आवत है। बहुत अच्छा। सुशीला, हर्षनाथ, विपुल। तो शारदा प्रसाद शर्मा कर समग्र रचना इकर में नवांजलि में है। हाँ, सीताराम बाबू का चीज कहले तो भुवनेश्वर अनुज कर बुक से नागपुरी लोक साहित्य कर एमसीक्यू करा दीजिएगा। नहीं तो कराए दो। हम सब सब कुछ से लेते चला थी कल की, एक पार्ट से तो लेके नहीं चला थी, एक पार्ट से लेके तनिकुन लागेला थोड़ा सा दिक्कत अपने मन को हो सकेला, से चलते हम चाहेला कि तनिकुन हर तरह कर सवाल कर जवाब आ जाए। जैसे परीक्षा मन पहुँची तो फिर उसन देखल जाए और वही लखे हिसाब से हमारे चलब। तो अब लगातार हम प्रयास करत ही कि अपने मन के यूट्यूब में क्लास मन मिलते रहे और अपने मन हमारे चैनल में ही तो कुछ ना कुछ नया नया चीज़ आते रही तो बेसे रही। तो चलो, डाहू का दादोली सोर हिया बेल जोर जोर, पिया बिनु बाची न जीवन दुख दारुण है, झूले सदा कमल नयन। ये पंक्ति कौन गीत से लेवल जाए है? जे नागपुरी कर बहुत प्रसिद्ध गीत है। इकर रचनाकार कवि कंचन है। तो आपने मन बताया सके ना। पोड़िलो बरखा ऋतु, उमड़ी गगन घन घमंड, सावन घटा की धरु दाता दिगंबर। आपने मन व्हाट्सअप नहीं, व्हाट्सअप ग्रुप तो ऐसा नहीं बना ही। हमारे व्हाट्सअप में एक लिंक है जेकर में नागपुरी गोइट कर नाम से हमके बनाए ही। अच्छा देखा थी अगर हमके डिस्क्रिप्शन में अगर उसन मौका मिली अगर जानब हम, चूँकि टेक्निकल रूप से बहुत कुछ गड़बड़ायल अभी, अगर जाइन जाब तो का करब कि हम अपने मन के लिंक दे दो, बुकर से अपने मन जुड़ सकें, जेकर से क्लास लेवे में भी सुविधा हुई और जब हमके जरूरत पड़ी तो मैसेज कर दो काज लेवो, अब अपने मन जुड़ जावा, तो ये भी एक सुविधा हो सकेला। बाकी क्लास तो हमके लागेला कोकोरोम्बो ठीके चलत है। क्लास कोकोरोम्बो कैसन चलत है? तो चलो जवाब इकर आए गलक 40 कर ख ख ख क क ए इकर सही जवाब है ख। उमड़ी गगन घन घमंड चमकत चपला प्रचंड दुधम्बी चौ और अग गग जल घरे गोई आजू अवसरे अस गोविंद नहीं घरे। ये कवि कंचन का रचना है। तो चलो अच्छा आपने खोजत रही तो नहीं मिल लग नहीं, कोई बात नहीं। अच्छा हम देखा थी एक लिंक के शेयर करे कर कोशिश करब और उकर में अपने मन जुड़ सकीला। नागपुरी गोइट कर नाम से रही और उकरे में अपने मन जुड़ब तो हमरे के बहुत सारा चीज़ भेटाया जाए। तो आज के लिए अब हिये क्लास के 1 नंबर सवाल के ख़त्म करत ही और अगला दिन आए वाला समय में हमरे कुछ व्याख्यात्मक सवाल मन के थोड़ा सॉल्व करे कर कोशिश करब, थोड़ा व्याख्यात्मक हमरे चर्चा करब और व्याख्यात्मक चर्चा करब तो उकर से एक फ़ायदा हुई कि आपने मन के डीपली कोई भी चीज़ के जाने कर मौका मिली। और जब तक हमरे अंदर तक कोई भी विषय वस्तु के नहीं जानब तो बहुत जल्दी, जैसे एखन तो हमरे सवाल कर बहुत जवाब दे देवत थी, लेकिन होवे ला कहानी कि अगर हमरे कोई भी विषय वस्तु में कभी कभी कन्फ्यूजन बहुत आ जाते, नॉर्मल सवाल मन है, लेकिन कोई प्रतियोगिता परीक्षा के लिए आपने मन जाइला चाहे कहीं उस तरह कर तैयारी में करत थी तो इतना भी आसान हो सके कभी कभी नहीं रहे, कभी कभी बहुत टफ भी सवाल रहे, ऐसा घुमाए के भी रहे। तो एक तरह से हमरे के प्रयास करे के चाही कि अगर हम उस सवाल मन कर जवाब हमरे जगन है तो हम उस सवाल के कठिन जैसन भी सवाल है, चाहे इजी सवाल है कठिन सवाल है, लेकिन उकर डीपली तक हमरे के जाए के चाहिए। जैसे मान लो एक अंगनई राग है, अंगनई राग हके अंगनई कर मतलब का होवेला, अंगनई से आंगन से बन है, आंगन कर मतलब का होवेला। अब अंगनई ही काल उकर नाम पड़लक के बारे में भी जाने के चाहिए। डमकच पड़लक तो डमकच ही उकर नाम काले पड़लक। तो ये सब जैसे कुछ सवाल आवेले जेके हमरे के जाने के बहुत जरूरी है। अगर उके हमरे बहुत अच्छा तरीके से जान जाब तो हुआ से जितना सवाल मनावेल नहीं वो एकदम बिल्कुल भी कोई तरह कर दिक्कत नहीं रहेला। कृष्णा साहू जी का आपने लिख ली तनिकुन हम स्पष्ट नहीं समझे पारली। व्याकरण शुरू करे कहती, हाँ ठीक है व्याकरण से भी शुरू कर सकीला, व्याकरण से ही करब। और कृष्णा जी आपने कहा लिख ली लाइव क्लास के लिए कल हम लाइव क्लास में नहीं जुड़े पारब, कल तनिकुन हम रांची में हो सके नहीं रह, तो कल हम शायद नहीं लेब, 1-2 दिन बाद फिर बताओ। और कुछ कहती तो कोई सवाल अगर आपने मन कर मन में है तो 2-3 मिनट आपने मन समय लेके जल्दी जल्दी सवाल पूछ सकें ना। कोई कोई सवाल अगर है तो आपने मन जल्दी से जल्दी सवाल ले लो और फिर आज के क्लास के हमरे यहाँ पे बंद करब। संगे संगे और भी बातचीत करब, थोड़ा झारखंड से रिलेटेड मन भी क्लास मन में चर्चा करब हमरे, जे नागपुरी से रिलेटेड है और झारखंड जीएस के लिए भी बहुत कारगर साबित हो सकेला, जे फायदेमंद हुई वो सब चीज़ बन के भी हमरे थोड़ा थोड़ा बात करे कर कोशिश करब, जाने कर प्रयास करब। तो अगर कोई सवाल है आपने मन कर मन में तो जल्दी से जल्दी पूछ लो। और क्लास कैसन लागलक आज कर क्लास कैसन बुझालक? लाइव क्लास काले नहीं होवी, क्लास तो होवी, लाइव क्लास होवी। हम चाहिला कि जैसे लाइव क्लास करल से का होवेल नहीं कि आपने मन के कोई सवाल है तो अगर मान लो कोई चीज़ बता ली, अब वीडियोज में अगर जैसे रिकॉर्डेड डालल से का होवेला कि ओकर में अगर आपने मन कोई सवाल दे तो ओकर जवाब उस तरह से देवे नहीं बनेला ना, आपने मन उस तरह से पूछे के पारीला। और एकर में हो सकेला कि आपने मन बेहतर तरीके से पूछ सकीला। ऑनलाइन क्लास तो लाइव नहीं लेवत थी, ऑनलाइन क्लास ऐसे ही चलत है फ्री ऑफ कॉस्ट। हम अब ऐसे ही पढ़ा देवत थी, आपने मन के लिए फ़ायदा होगी और आपने मन एकर लाभ लेते रहो, कोनो दिक्कत न के। हाँ, फायदेमंद कैसे नहीं रही, बहुत फ़ायदा है। कोई परीक्षा में जे सवाल मन पूछा थी ना, बहुत इम्पोर्टेंट सवाल मन है, बहुत अच्छा सवाल मन है, बहुत अच्छा अच्छा सवाल मन के लेके आना थी, तो आपने मन ले बहुत फ़ायदा होगी। अब ओकर यूज तो खैर आपने मन के समझे के कि कैसे हमर कहाँ पे एकर फ़ायदा होगी, इसीलिए आप डीपली क्लास ले थोड़ा क्लास हमरे देखब जेकर में पूरा व्याकरण कर कुछ लोक साहित्य कर जे पार्ट मन है से के जे रिकॉर्डेड क्लास मन है से के भी आपने मन चेकआउट कर सकीला। पुराना वीडियो मन भी कुछ 10 दिन 15 दिन कर वीडियो मन है लोक साहित्य कर के देख सकीला आपने मन, बहुत अच्छा से हो सकीला। और कोई सवाल है केकरो मन में? अगर सवाल नखे तो फिर आज हम हिये क्लास के बंद करब और फिर आपने मन से भेटाब, यह उम्मीद और विश्वास के साथ। आपने मन स्वस्थ रहबें, कुशल मंगल रहबें और हमारे वीडियो में आते रहबें, एंजॉय करबें और जितना से जितना हो सके आपने मन वीडियो के शेयर भी कर दो, लाइक करे के चाही जल्दी तो अच्छा लगे हमके, थोड़ा सा मज़ा भी आवी। और संगे संग कमेंट जरूर करब और सुझाव भी दे सकीला कि और का क्या चीज़ लानल जा सकेला। और संगे संग अगर नया ही चैनल में तो सब्सक्राइब कर लो, इतना रिक्वेस्ट करीला और एक कटिसी होए बोले कर, बाकी आपने मन कर इच्छा शक्ति पर निर्भर करेला कि जैसा आपने मन चाहे ना। तो चलो आज कर लागिन इतने आप, और हमके लागल कोई सवाल मन आपने मन लाइन नखे। और thank you सबके, thank you very much, धन्यवाद, शुभरात्रि, बेस रात। बहुत जल्दी सोचा थी कुछ कुछ गाना मन भी रिकॉर्ड करवाब और लाना आपने मन कर बीच, तो ज़रूर आपने मन देखब। तो चलो आज लागिन इतने, तब तक लागिन सब कोई के जोहार, नमस्कार, जय हिंद।